छत्तीसगढ़ी फिल्म अउ एल्बम के लोकप्रिय कलाकार मोना सेन ला गोल्डन बुक ऑफ रिकॉर्ड ले सम्मानित करे गे हे। ए रिकॉर्ड उनला बेटी बचाए के अभियान बर दे गे हे। कम उम्र में बेटी मन के बिहाव ला रोके बर मोना सेन ह पाछू कुछ दिन ले अभियान चलावत हे। ए अभियान म एक मीडिया घलो उनकर साथ में हवय। मोना सेन के कहना हे कि छत्तीसगढ़ म बाल विवाह के कतकोन मामला पहिली देखे बर मिलत रहिस हे, फेर अब जागरूकता आए के सेती अइसन मामला में कमी आवत हे। एकरे सेती ये अभियान में उनकर शामिल होए के इच्छा रहिस हे कि बेटी मन के इही अभियान के जरिए रक्षा करे जा सके। मोला मिले हे Golden Book of World Record। मैं बेटी मन के लिए एक अभियान चला रहे हूँ, जेकर नाम है बेटी है तो दुनिया है, इसे नए सफर का मौका दें। एला मैं ऑनलाइन चला रहे हूँ, जेमे माता पिता मन संकल्प लिही कि हम अपन बेटी ला जब तक सक्षम नहीं बनाबो, तब तक ओकर बिहाव नहीं करन। एकर लिए एक संकल्प अभियान हमन जारी करे रहेन। 4 तारीख के चालू करे हन अउ 8 तारीख के 60,000 माता पिता मन ये फॉर्म ला फिलअप करके प्रशस्ति पत्र पाए हे। एकर वजह से मोला आज वर्ल्ड रिकॉर्ड मिले हे। पूरा प्रदेश के अभियान ये है, अकेला एक जगह के नोहरे। कम समय में ज्यादा माता पिता मन संकल्प ले हे। मैं यही चाहत हूँ, जैसे मोर ये अभियान चलत हे, बेटी है तो दुनिया है, इसे नए सफर का मौका दें, तो मैं हर माता पिता ला कहना चाहत हूँ, छत्तीसगढ़ के जनसंख्या आज बहुत लेवल पे है, 1.25 करोड़ समथिंग के आसपास है। सब माता पिता ला कहत हूँ कि बेटी मन ला सक्षम बनाओ, सुदृढ़ बनाओ, स्वावलंबन बनाओ, वो लोग कर पैर में खड़ा करो, ओकर बाद ओकर बिहाव करो, ओकर पहली बेटी मन ला प्रेशर मत दो। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।